आप सुन रहे हैं छातापुर सुपौल के सुपरस्टार गायक अभिमन्यु कुमार पासवान उर्फ मन्नू मार्शल की आवाज में ये गीत। Presented by RG Music। कल भेटैले आज बोलैले बाते में हमारा की खूबे भुलैले कि कहले बिहान दे बाबूरे कि बाते में ध्यान दे बाबूरे कि कहले बिहान दे बाबूरे कि बाते में ध्यान दे बाबूरे। कल भेटैले आज बोलैले बाते में हमारा की खूबे भुलैले कि कहले बिहान दे बाबूरे कि बाते में ध्यान दे बाबूरे कि कहले बिहान दे बाबूरे कि बाते में ध्यान दे बाबूरे कहले बिहान दे बाबूरे कि कहले बिहान दे बाबूरे आज आईनी मुंडी बनाई के पावर के गोली खाई के आज आईनी मुंडी बनाई के पावर के गोली खाई के करबे आना कानी रे छद दे हब तोहर पैनी रे तू कहले बिहान दे बाबूरे कि बाते में ध्यान दे बाबूरे कि कहले बिहान दे बाबूरे कि बाते में ध्यान दे बाबूरे। राजेश मंडल मौसम जी सुस्पाया तू बोधवा के खिया दिहले पंकजवा के तरसा दिहले तू बोधवा के खिया दिहले पंकजवा के तरसा दिहले बायार तोहर अभिमनुआ रे काहे हमरा के चुकरा दिहले कि कहले बिहान दे बाबूरे कि बाते में ध्यान दे बाबूरे कि कहले बिहान दे बाबू